जय जोहार संगवारी हो। वर्ल्ड रिकॉर्ड ला बनाना कोनो आसान बूता नो हरे। वर्ल्ड रिकॉर्ड मतलब अइसे बूता जेला एखर ले पहिली कोनो नइ करे हे। अउ वर्ल्ड रिकॉर्ड ह कोनो भी अउ कुछु भी तरीका के हो सकथे। वइसे तो संगवारी हो, वर्ल्ड रिकॉर्ड बनाना अब्बड़ मुश्किल के बूता आय, अउ जे मनखे एला बना डरथे, ओखर नाव इतिहास के पन्ना म लिखा जथे। फेर संगवारी हो, इहू फील्ड म हमर छत्तीसगढ़ अउ छत्तीसगढ़ के मनखे मन ह कमती थोड़ी हवे, इहों अब्बड़ झन वर्ल्ड रिकॉर्ड होल्डर मन हवे। एखरे सेती संगवारी हो, हमन बात करबो हमर छत्तीसगढ़ के अइसे मनखे मन के बारे म, जे ह वर्ल्ड रिकॉर्ड बना के हमर छत्तीसगढ़ के नाव ला रोशन करत हवे। वइसे तो संगवारी हो, हमर ए वीडियो म Golden Book of World Record holder मन के बस नाव हवे, अउ ये हमर playlist World Record Holder in Chhattisgarh के पहला वीडियो आय, जेमा आप मन ला आगे अउ वीडियो देखे ला मिलही। त संगवारी हो, वीडियो म आगू बढ़े से पहिली अगर आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब नइ करे हबो, त सब्सक्राइब करके बेल नोटिफिकेशन ला दबा दव। त चलो वीडियो ला शुरू करथन। त संगवारी हो, हमर लिस्ट के पांचवा नंबर म हवे Most Head Shaved in a Hour। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर के रहवइया धनंजय श्रीवास ह Golden Book of World Record के Most Head Shaved in a Hour category म अपन नाव दर्ज करा के वर्ल्ड फास्टेस्ट बार्बर के किताब हासिल करे हवे। वइसे तो संगवारी हो, धनंजय श्रीवास ह 12 सितंबर 2016 में 1 घंटा म 32 मनखे मन के शेविंग करके ए वर्ल्ड रिकॉर्ड ला बनाए हवे। अउ एखर ए बूता ला जम्मो मनखे मन के अब्बड़ सराहना मिले हवे। अउ जम्मो मनखे मन ह एला वर्ल्ड फास्टेस्ट बार्बर घलो किथे। त संगवारी हो, हमर लिस्ट के चौथा नंबर म हवे फास्टेस्ट 100 हैंडशेक। त संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के रायपुर के रहवइया दर्शन सांखला ह Golden Book of World Record के फास्टेस्ट 100 हैंडशेक कैटेगरी म वर्ल्ड रिकॉर्ड बनाए हवे। वइसे तो संगवारी हो, दर्शन सांखला ह 25 नवंबर 2014 में 74 सेकेंड म 100 मनखे मन साथ हाथ मिला के ए वर्ल्ड रिकॉर्ड ला अपन नाव करे हवे। त संगवारी हो, हमर लिस्ट के तीसरा नंबर म हवे Most Reverse Rope Skipping on One Leg in a Minute। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर के रहवइया सौरभ सिंह जागृत ह Golden Book of World Record के Most Reverse Rope Skipping on One Leg in a Minute category म अपन नाव दर्ज करा के वर्ल्ड रिकॉर्ड बनाए हवे। वइसे तो संगवारी हो, सौरभ सिंह जागृत ह 19 मार्च 2016 में 1 मिनट म 185 बार रिवर्स रोप स्किपिंग, ओ भी एक पैर म करके ए वर्ल्ड रिकॉर्ड ला अपन नाव में करे हवे। अउ एखर ए वर्ल्ड रिकॉर्ड के सराहना जम्मो मनखे मन ह करिस हवे। त संगवारी हो, हमर लिस्ट के दूसरा नंबर म हवे लॉन्गेस्ट रो ऑफ बॉल्स। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के रायपुर जिला के रहवइया नीलेश जैन ह Golden Book of World Record के Longest Row of Balls category म अपन नाव दर्ज करा के वर्ल्ड रिकॉर्ड बनाए हवे। वइसे तो संगवारी हो, नीलेश जैन ह 6 अक्टूबर 2015 में 20,750 कटोरी मन ला एक सीधा लंबा कतार म रख के ए वर्ल्ड रिकॉर्ड ला अपन नाव म करे हवे। त संगवारी हो, हमर लिस्ट के पहला नंबर म हवे Most Degrees Earned in 10 Years। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के भिलाई के रहवइया संतोष कुमार राय ह Golden Book of World Record के Most Degrees Earned in 10 Years category म अपन नाव दर्ज करा के वर्ल्ड रिकॉर्ड बनाए हवे। वइसे तो संगवारी हो, संतोष कुमार राय ह 2000 से 2010 यानी 10 बछर म विभिन्न विश्वविद्यालयों से आठ डिग्री हासिल करके ए वर्ल्ड रिकॉर्ड ला अपन नाव म करे हवे। अउ एखर ए बूता के जम्मो मनखे मन ह अब्बड़ सराहना करे हवे, जेखर से एहा अपन संग संग छत्तीसगढ़ के नाव ला घलो रोशन करे हवे। त संगवारी हो, आप मन ला हमर ए वीडियो कइसे लगिस हे? अगर नीक लगिस होही त वीडियो ला लाइक करव, चैनल म नवा होहू त सब्सक्राइब करव। आप मन से फेर से मुलाकात होही हमर दूसर वीडियो म। जय जोहार, जय छत्तीसगढ़।